Pessoas de novo. Insan di zindagi ek diye ji misala hai jiye barandar diyo je hawa mein rakhe ho je to koi bhi hawa jo jhuko unke visay sake to kemal bhi visay sake to दियो सही रात में बरे सके थो जत गरी भी बरे सके थो तज मिंट भी बरी सके थो बहरहाल वो हवा जो पोता जाए जिकर हवा उनके लगी तो वो दियो विसामी वेंदो इंसान की जिंदगी भी कड़ी जी मिसाल है जिकर मौत असा जे पोया लगल है कें वक्त में कें घड़ी में मौत जो चुको है फरिश्तो असाज मथा अची बीह सके तो हाँ तैयारी कर कबर की को वक्त मुकर ना है सुबह अचे शाम अचे मंझंद अचे अज अचे सुबह अचे परी अचे महीने में अचे साल में अचे पंजन साल में अचे कड़े वक्त भी चुको है इंसान की जिंदगी एक ढीह की मिसाल है कड़ी वक्त भी इंसान की जिंदगी खत्म थी सके थी या वरी इंसान की जिंदगी ये है जी रोईंदड़ इंसान के अखियों मथा गोड़ो रोईंदड़ इंसान के अखियों मथा गोड़ो पानी जो गोड़ो हो जे जो नेठ अखिन में वहदो अखिन में वही कर मिट्टी में किरद अड़ी तरह इंसान की जिंदगी भी चंद लम्हन के मोहताज या वरी को पखी कें टारी से वेही कर चंद बोलियों बुधाए चंद लम्हा बोलियों कर इंसान की जिंदगी भी आई आ जो इन दुनिया में चंद बोलू करे वरी आखरत ना हो उड़ामी वनो असली घर दा जो असो हकीकी घर आको असो दारुल इकामत आ दारुल क़ियाम आ दारुल करार वो ही असो असली वतन आ तें करे असाके घुर्जे तो अस इन दुनिया से दिल लगायूं छो जो जिंदगी चंद घड़ी की मोहताज आस आखरत जा मुसाफिर आयूं हि दुनिया एक इम्तिहान गाह है इन दुनिया में रही करे आखरत की तैयारी करनी आखरत के इम्तिहान की तैयारी करनी फरमाया वो है तो दुनिया दारुल महिन दुनिया एक इम्तिहान गाह है हि दुनिया तफरी की जगह ना है हि दुनिया सैरगाह ना है हि दुनिया इम्तिहान गाह है अस इन फजूलियात में पंजी जिंदगी के इन में वजाय था या आराम में वजाय था अफसोस है जो अस इन दुनिया के हमेशा वाली जगह समझी वेठा असो जो है मामूल है मकसूद सिर्फ खाण पीण आराम करण है जर दुनिया की हयाती जहाँ कुछ डी की है वह ऐश अशरत में गुजारीसूँ तो उन बदले में आखरत जो अजाब असा के खरीद करो पवो यह बेकुली है तें बार चो तो अस पसंदीदे शे खाने ला दूँ था उन बदले में कुछ तक मार डींदे कुछ चमाटू हणदे तो वो बार हरगिज तैयार नड़ी तरह इंसान के भी जैसे खबर आको चंद घड़ी की खुशी चंद घड़ के सुकून के बदले में आखिरत में असके अजाब जो है मयसर तो अस बर्दाश्त कर सकूँ था
जेकॾहिं हिते असां ॾुखिया सुखिया ॾींहं गुज़ारियासीं, सब्र कयोसीं, शुकुर कयोसीं, आख़िरत में असांखे हुन जे बदिले में जन्नत सां कई वेंदी जेकॾहिं असां सब्र सां शुकुर सां ज़िंदगी गुज़ारीसूं। असां दुनिया जा नज़ारा ऐश अशरत ॾिसी करे भुली वेंदा आहियूं त आख़िरत में जहन्नम ऐं अज़ाब वारा फ़रिश्ता असांजे इंतज़ार में वेठल आहिनि। काश असांखे अलाह तबारक व ताला अकुल अता फ़रमायो आहे, जीअं असांजे वॾनि खे अलाह तबारक व ताला वॾनि खे अकुल अता फ़रमायो हुयो, उन्हनि हिन दुनिया खे सम्झो हुयो त हीअ दुनिया फ्रेब आहे हिकिड़ो ऐं आख़िरत जेको आहे असली हक़ीक़त आहे। असांजे वॾनि सही नमूने सां हिन दुनिया खे सम्झो हुयो, तॾहिं हिन दुनिया खे लथाणी करे जेको आहे आख़िरत जे लाइ तयारी कंदा हुया ऐं आख़िरत जी कामयाबी ख़रीद करे विया। असांखे बि अलाह तबारक व ताला सोच सम्झ अता फ़रमाए त असां बि असली वतन यानी दारुल करार आख़िरत जी तयारी कयूं। असां करे सोचो आहे त दुनिया में एतिरियूं नेकियूं कयूं जो क़ब्र में अज़ाब वारा फ़रिश्ता अचनि त असां हुनखे सही जवाबु ॾेई सघूं। इहो असांजी सोच ऐं मक़सूदु न आहे, हालांकि मक़सूदु इहो मोमिन जो हुजणु घुरिजे। तंहिं करे असांजूं नेकियूं एतिरियूं हुजनि जो आख़िरत में असां कामयाबु थी वञूं। दुनिया में असां सभिनि खे हसरत हूंदी आहे त असांजो घर ॿियनि सभिनि खां आला ऐं वधीक सुहिणो हुजे, उन घर में सभु सहूलियतूं हुजनि, पर असां करे इहा तमना न आहे कई त असांजी आख़िरत वारे घर में बि आख़िरत वारो घर बि आला हुजे, असांजी क़ब्र बि जेको आहे जन्नत जे बाग़नि मां बाग़ हुजे, असांजी क़ब्र में बि जेको आहे जन्नत जी दरी खुली वञे, त असांजे क़ब्र में बि असांखे जेको आहे सुकून ऐं करार मिली, असली करार जेको आहे इंसान खे क़ब्र में मिलंदो। जेकॾहिं करार जन्नत जी दरी खुली त आख़िरत में बि हुनखे जन्नत मिलंदी, जेकॾहिं इतो ई अज़ाब शुरू थियो त पोइ जेको आहे हिनखे अॻिते बि हली अज़ाब सां मोह ॾियणो पवंदो। असांखे घुरिजे त असां आमारे साले कयूं, अहिड़ा नेक अमल कयूं, नेक अमल करे मथे मोकिलियऊं जो आख़िरत जो मुकमल समरो सामान जंहिं सां जेको आहे तयारु थी सघे ऐं अलाह रब्बुल इज़्ज़त जे साम्हूं बि सुरख़रू थी सघूं। कंहिं माण्हू खां अगरि पुछंदो त निमाज़ छो नथो पढ़े, तिलावत छो नथो करे, त उहो चवंदो मूंखे दुनिया जे कमकार मां फुर्सत ई नथी मिले। चवंदो त दुआ कयो त मां निमाज़ूं पढ़ां। केतिरा ई माण्हू रोज़ ईंदा आहिनि, चवंदा आहिनि त दुआ कयो त साईं निमाज़ूं पढ़ूं, कॾहिं ईअं मानी खाइण जे लाइ न आया आहिनि त दुआ कयो त मानी बि खाऊं। मानी खाइनि था, चांहि पीअनि था, घरवारी सां सुम्हनि था, कपिड़ा मटाइनि था, घुमनि फिरनि था, अकुल दिमाग़ आहे, बाक़ी निमाज़ जे लाइ जेको आहे तव्हांखे दुआ जी ज़रूरत पए थी। निमाज़ जेका लाज़िम पढ़णी आहे उहा तव्हांखे, उनखे तव्हां जेको आहे ॿियनि जी दुआउनि जो सहारो वठो था। टेम ते मानी खाए बि आहे, टेम ते निमाज़ पढ़ बि आहे, टेम ते अलाह जो ज़िक्र कबो आहे, हर शइ जो हिकिड़ो टेम हूंदो आहे। या वरी माण्हू ईंदा आहिनि त दुआ कयो दुनिया जो कारोबार असांजो कामयाबु थी वञे, ऐं वरी चवंदा आहिनि त हिकु कारोबार मां ॿियो कारोबार थिए, हिकु दुकानु आहे त हुन में ॿियो दुकानु थिए, हिकु तोलो सोनो आहे त सोन जो आहे त हुन मां ॿ तोला सोन जा थियनि, ऐं असां हुनजी कोशिश में बि लॻा पिया हूंदा आहियूं सॼो ॾींहुं सॼो राति महिनत मज़दूरी। हालांकि सोन चांदी ज़ेवर अलमाल वल बनून ज़ीनतुल हयात दुनिया वल बाक़ियात सालियात, माल ऐं जेको आहे मिल्कत औलाद सभु जेको आहे दुनिया जी ज़ीनत आहिनि, इहे क़ब्र में लहण ताईं हूंदा, पोइ असांजे कंहिं कम बि न ईंदा। न को दुनिया जो जेको आहे कोई इंसान पाण सां गॾु खणी वियो आहे, न को खणी वेंदो।
यो न करे आ जो आखरत जो सब शय असा के अखन खा ओजल आ पर तदे त ईमान बिल गैब अल्लाह भी अखन खा ओजल आ पर असा जो ईमान आए त अल्लाह आए अल्लाह कारसाजा अल्लाह गनीया अल्लाह जो को आए रऊफ रहीमा अल्लाह जी हर सिफत ते जकरे असा तसदीक कयो था त असा के जो को आए आखरत जे कब्र जे अजाब सवाब के भी यकीनी समझण गुरजे ऐं क़यामत ऐं हशर जे ॾींहुं उथणु हिसाब किताब ॾियणु आख़िरत वारे ॾींहं ते जेको आहे ईमान हुजणु घुरिजे तॾहिं असांजो ईमान कामिल थींदो जॾहिं असां अलाह अलाह जे मलाइकनि आसमानी किताबनि नबियनि सवालक नबियनि ऐं आख़िरत जे अज़ाब सवाब ऐं आख़िरत जे कब्र जे जेको आहे अज़ाब सवाब खे जेकॾहिं असां मञूं था ऐं नफ़े नुक़सान जो मालिक केरु आहे अलाह जेकॾहिं असां मञूं था त पोइ असांजो ईमान कामिल आहे वरना असांजो ईमान कमज़ोर आहे अलाह तबारक व ताला साफ़ साफ़ ॿुधाए छॾियो आहे त तव्हांजो असुलु घर जेको आहे जंहिंजे लाइ तव्हांखे तयारी करणी आहे उहा आहे आख़िरत हिकु नंढी मच्छी पाणीअ में तरे पई उनखे वॾी मच्छीअ सम्झाए पई त जेकॾहिं कोई गोश्त जो टुकड़ो ॾिसे या नंढिड़ो कोई जीतड़ो ॾिसे त उनखे न खाइजांइ मुकमल हेॾा होॾा ॾिसी करे पोइ खाइजांइ मथां हुन गोश्त जे टुकड़े में धाॻो ॿधलु हुजई ऐं उहो गोश्त जो टुकड़ो तूं खाए हुन में लोह हुजे कंडो लॻल हुजे जेको तुंहिंजे विचे में फासी पए तोखे शिकारी शिकार करे वञे पोइ उहो शिकारी तोखे पकिड़े करे खणी वेंदो पोइ तोखे वॾींदो छिलींदो तोखे मिर्च मसाला विझी करे बाहि ते पचाए करे खाई वेंदो हाणे जेकॾहिं नंढी मच्छी हुन ॻाल्हि ते यकीन कंदी त हुनजो फ़ाइदो आहे वरना शिकारी हुनखे ज़रूरु शिकार करे वेंदो अहिड़ी तरह असांखे हज़ूर पाक सलाहु वसलम जन सम्झायो ॿुधायो आहे जॾहिं तव्हांजो मौत तव्हांजे क़रीब ईंदो त जन्नत जा मलाइक बि उते पुॼी वेंदा जहनम जा मलाइक बि उते पुॼी वेंदा अगरि तुंहिंजो मौत जेको आहे ईमान ते थियो अगरि तूं ईमान वारो आहे त जन्नत जा मलाइक तुंहिंजे रूह खे खणी वेंदा जेकॾहिं ईमान सां मौत न थियो जेकॾहिं ईमान सां ज़िंदगी तूं न गुज़ारी आहे त पोइ जहनम जा मलाइक जेको आहे तुंहिंजे रूह खे खणी वेंदा जेकॾहिं तूं बुरो इंसानु आहे त पोइ जहनम जा फ़रिश्ता तुंहिंजे रूह खे जहनम ॾांहुं खणी वेंदा नेक माण्हुनि माण्हुनि खे जे रूह खे आला इलीन जी तरफ़ खणी वेंदा फ़रिश्ता ऐं बुरे आदमी जे रूह खे सिजी ज़मीन जे तरे जे हेठि खणी वेंदा उते वञी हुनजे रूह खे क़ैद कयो वेंदो जेकॾहिं तुंहिंजो ज़िंदगी कामयाबु आहे जेकॾहिं तुंहिंजी दिलि में अलाह जी शान अलाह जो अलाह जी मोहबत बाक़ी आहे अलाह जे रसूल जी मोहबत बाक़ी आहे पोइ तुंहिंजे क़ब्र खे जन्नत जे बाग़नि मां बाग़ बणायो वेंदो या वरी जेकॾहिं न आहे त जनम जे खॾनि मां खॾो बणायो वेंदो ॿ सूरतूं आहिनि टे सूरत काई न आहे पोइ क़यामत जे ॾींहुं अर्श अलाईअ खां सवाइ कोई छांव न हूंदी जॾहिं तव्हांखे उघाड़ो उथारियो वेंदो जेके बुरा इंसान हूंदा उन्हनि खे जनम ॾे जीअं ॿकरियुनि खे धिकबो आहे इहे फ़रिश्ता लठियूं खणी जेको आहे उनखे धिके धिके जनम में वञी दाख़िल कंदा जेकॾहिं नेक इंसान हूंदा त उनजे मथां अर्श जो जेको आहे सायो छांव कयूं बीठो हूंदो ऐं उन्हनि खे फ़रिश्ता जेको आहे बहितरीन लिबास पाराईंदा ख़ुशबू हणंदा ऐं उन्हनि खे तयारु कंदा त तव्हां जन्नत जा महिमान आहियो हलो अलाह रब्बुल इज़्ज़त जे आदो पेश थियो पोइ तव्हांखे जन्नत जन्नत में जेको आहे तव्हांखे जाइ ॾिनी वेंदी इंसान जो फ़ैसिलो क़ब्र में ई थी वेंदो आहे जहनम जन्नत जो फ़ैसिलो क़ब्र में ई थी वेंदो आहे ऐं जंहिं माण्हू इन ॻाल्हियुनि ते यकीन कयो त उहो सिधो जन्नत में वेंदो
جے بدھو ان بدھو کیو جی ہن بدھو سوں جکنے دل میں ان گال کے ویاریو سوں تا سا کامیاب آو جکڑے نماز پڑھی جکو ہے دل مو کڈی چھڑیو سوں تو پو جکو ہے شیطان پجو حملہ کندو رہو بزرگن ایک مثال پیش کیو ہے تے ایک مرغی جو آنو جی ہے ان مرغی دے جو ہے انڈے میں مرغی جو بچو تیار تھیو ہے باہر اچن وارو ہے ہانے جے کرے اندر ونجے ان کے بدھائے جے تے ہی ہی عمارتوں ان ہی ہی ڈگا مڑو ہیں ہی ہی جو ہے باغ باہر ہے تو وہ اعتبار نہ کندو چھو جو ان جے اگیا انڈے جے جو ہے کھول ہائلا جڑے وہ انڈے جو کھول بھجندو یعنی موت اچھی ویندو انسان کے حضرت علی کرم اللہ وجہ فرمایا سب انسان جو ہے نندر میں آئے جڑے موت ہی دو تو ان جو اکھیوں کھلن دیوں موت وقت انسان جو اصلی اکھیوں کھلن دیوں جڑی طرح انہیں چوزے کے جو ہے انڈے جے اندر وہ پردو حائلہ خبر نہ تھی پہ تو باہر دنیا میں بڑا رگا مانو بھی آئے ہیں ون بھی آئے ہیں اے اس بھی آئے چھاو بھی آئے اے ہر قسم جی جو آئے بازاری بھی آئے جی کرے انہیں کس کتنے بھی سمجھائیں دو تو انہیں کہ یقین نہ بھی دو اگر انہیں یقین بھی آرے ہو تو پردے ہٹنے کھا پو پریشان نہ تھی دو جی کہے یقین انہیں جو نہ بیٹھو پردو جرے جی کو آئے کھول بھگو تو وہ حیران تھی ہوئے دو پان ڈرجی ہوئے دو جے کرے کھول جے اندراں وے ہی کرے اڑ سنے دی کوشش کندو تو نہ کچھ نظر نہیں دو اڑی طرح اسا کے بھی ہانے کچھ نظر نہ تھو اچے نہ عذاب نظر تھو اچے نہ ثواب نظر تھو اچے جے کرے ان بچے کے بدھائے بو تے ہر قسم جی بلی ہوندی ہے جے کرے باہر نکری کرے ان کو بچے نہ وہ اس نے تو کھائی ویندی جے کرے باہر نکری کرے بلی کے دس دو تو بچو رکندو ویندو چھو جو رکھے ماں پہلے ہی جو ہے وہ سمجھائے چھڑیو آ جمنا سائیں اے طرح اساں بھی جکنے شیطان کھا بھگا سے نہ رگا سے نہ انہیں کھا پانا کے بچائے سے نہ تو شیطان اساں جو مونڈی کھا وٹی جو ہے اساں کے بھی جہنم میں اسر رہیں دو اے طرح نبی کریم صلی اللہ علیہ وسلم جن اساگے بدھایو ہے تسا زمین ہے آسمان جے خول میں ان آنے جے خول وانگر پاتھل آئیوں ہانے ماں تواں کے بدھایا تو نبی پاک صلی اللہ علیہ وسلم جن فرمایو ہے ماں تواں کے بدھایا تو ایک جنت تھا ایک جن مطلب ہے تواں پانچ لائے جے کو پانچ لائے گھر بڑھائیو تواں پانچ لائے جے کا بھی شے خرید کیو جکنے دنیا میں روزانہ روز نیک اعمال کرے ان جنت دے جو ہے خریداری دے لائے جے کہ تو رقم موکلی دار دو تو تو جو جنت میں گھر تیار تھندو بی حدیث میں آئے تو انسان جو پیدا تھندو پیدا تھن سا ہی جو ہے ان جا ب گھر ٹھایا ویندا ہیں ایک جہنم میں ایک جنت میں جے کہ گناہ کندو ویندو تو جنت جہنم وارن جو ہے ملائکن کے مزوری ملدی وہ اساری کندا ویندا ان جو گھر جی جتنا گناہ کندو ویندو ان جو گھر اترو تیار تھی ویندو تیار ست بنی ویندی گھر پجی ویندا جے کرے نیکو کندو ویندو تو جنت وار جو کو ہے گھر ان جو تیار تھیندو ویندو تھیندو ویندو تھیندو ویندو اخر ان کے جو کو ہے وہ جنے جن جو کو ہے قبر میں لاندو فیصلہ ان وقت تھیندو تو جنم وارے گھر دے ویندو یا جنت وارے گھر دے ویندو قیامت جے دی اللہ تبارک و تعالی جی نے گال تے یقین کیو تو عدل جو جو ہے میزان قائم کیو ویندو جے کرے اسا یقین کیو سے تا اسا جو فائدہ آ جے کرے اسا یقین نہ کیو سے قران مجید میں آئے فکشفنا ان کا غطا کا فبصرك اليوم الحديد ان دی اللہ پاک تواں جے اکھن متھا وہ سب پردا ہٹائے چھڑیندو اللہ تبارک و تعالیٰ قبر میں لہن کو پو جو کو ہے یا مرن کا بعد جو کو ہے سب پردہ اساں جی اکھن دے مزا ہٹی ویندا فکشفنا عنک غطاک فبصرک اليوم الحدید
قیامت جو آئے آخرت تائیں جو آئے بتا جی ہمیشہ جلائے تاجو پردہ ہٹی ویندا تو انسان پشتائیں دو تو کاش ماں دنیا میں سدری الا ہاں نیک کم کیا ہاں پر کوئی پشتائیں جو کو فائدہ نہ ہے یا محنت اساں کے مرنا کا پہلوں کرنی ہے بعد میں موقع نہ مل دو تے کرے فرمائے ہوا ہے قال ربی ارجون لعلی اعمل صالحا فیما ترکت کوئی چاہدا یا اللہ مکے ایک دفعہ واپس بنجان دیو ایک دفعہ موقع دے ایک دفعہ موقع دے تو ماں ونی جے کوئی نیک عمل کرے چاہ پانجے لائے جے کوئی نیک عمل خرید کرے چاہ پر اللہ پاک فرمائیں دوسر ہرگز نہ تو کہ بیئر موقع نہ مل دو جے کہے کہا مرگی بلی گھری سی کرے پانا جدے اندر ڈسی کرے پنجو اکیو مند کرے لکی وئی رہے تو جو مطلب یہ نہ ہے تو بلی جے کوئی غائب سی ہوندی بلی صرف چکو آئے تنجی اکھن جے بند کرنے کرے نظر کھا اجل تھی ہوئی دی ایچی کرے تو تنجی گچیے میں چپ پائے کرے تو بے کھنی ہوئی دی جدے گچیے میں چپ پاؤں دوس درے چکو آئے انہ کے خبر پندی اساں کے بھی جدے موت آجی چکو آئے گچیے میں چپ پاتو ترے خبر پندی تو چکو آئے اساں جو اکھن کھلن دیوں اساں کے صحیح نمونے ساتھ دماغ اساں جو کم کندو تو چکو آئے واقعی اساں پانے لائے جہنم جو گھر تیار کیو آیا جنت جو تیار کیو آیا پہلی طرح جکر انسان بھی موت کھا کیوں بند کرے ویندہ سو ویندو اے سمجھ دو تو اسا محفوظ آئے ہوں تو یہ غلطی آئے اسا جو اکھی ہوتا جائے کھلن دیو جائے ملک الموت اسا جے روح کے قبض کندو وہ اسا کے احساس تھی دو تو اسا چھوڑا دنیا میں تیاری کئی سوں دیکھ کرے گھرجے تو نیکی والی زندگی گزاری ہوں اے آج کھائیں آخرت جی کو ہے ابتدا کے ہوں آخرت جلائے اعمال بنائے ہوں اے پہنجے پانا کے تیار کیوں دنیا میں انسان وہی دل میں جو منصوبہ ٹھائیں دو آئے تیری طرح گھر ہو جے سجاوٹ ہو جے شاندار ہو جے وہ سب سہولیات ہو جن انسان اڑے گھر کے تیار کرنے میں کئی سالن جی محنت کا بعد اڑے گھر تیار کر دو آخرت جی عالی شان محل جلائے ڈالرن جی ضرورت نہ ہے پیسن جی ضرورت نہ ہے ریالن جی ضرورت نہ ہے صرف جے کو آئے نیک عمال عمل صالحن جی ضرورت آ دعا ہے اللہ تبارک و تعالی اساں کے جے کو آئے صحیح سمجھن جی عمل کرن جی توفیق جی بتا فرمائے اے آخرت جی تیاری جی لائے اساں کے جے کو آئے تیار فرمائے و آخر دعوانا الحمدللہ رب